मोर भुइयां सुनइया जम्मो संगवारी मन ला एस पद्मजा के राम राम। संगी हो, हमर संस्कृति, हमर कलाकार, ए क्रम म आज हमन आप मन के भेंट करवावत हन रंगकर्मी, नाचा गम्मत के कलाकार, लेखक श्री संतोष निषाद ले। संतोष निषाद जी, सबले पहिली स्टूडियो में हमन आप मन के स्वागत करत हन अउ आप ले ए जानना चाहत हन कि आपके ए जेन कला यात्रा हे, ओ कोन उमर ले शुरू होइस? मोर जोन कला यात्रा हे, ते मैं जब बहुत छोटे रहे हौं, करीब करीब 12 वर्ष के, तो एहा मोर प्राकृतिक वरदान कहे जाए। मोर बबा जोन लक्ष्मण रहिस हे, अउ मोर दादी बुधवंती रहिस हे, तेन मन बहुत सुंदर ढंग से लोरी गाए, भजन गाए, अउ पद्मश्री पुनाराम निषाद जी हे, जेकर ला मैं चरण वंदना करत हौं, जउन ह मोला ए कला ला आगे बढ़ाए बर तन मन धन से सहयोग करिस हे, जेकर ताकत में, अउ वो सियान मन ला मैं नमस्कार करत हौं, जउन हमर गांव के एक छोटे से गांव रिंगनी में नाचा पार्टी ला ओमन स्थापित करिस। स्वर्गीय ठाकुर राम ताम्रकार, बुलवा राम जी यादव, चैतराम यादव अउ द्वारका प्रसाद पुष्पबल अउ पद्मश्री पुनाराम निषाद जी, जेकर ले मैं देखे हौं, सुने हौं, पढ़े हौं। अउ मोला स्कूल में भी हमर गुरुजी बहुत ही प्रसिद्ध रुलिया राम साहू जी जउन रिहिस हे, जउन ह एक हेडमास्टर रहते हुए कहाय कि बेटा, कलाकार ह बड़े नइ होवय, न छोटे नइ होवय, बराबर होथे। गुरुजी हमन ला सिखोय, तो कहाय कि देख बेटा, ये बात ला ध्यान में रखबे, ऊंचा उठे बर ऊंचा संगत करे बर पड़थे। ऐसे ढंग के वो ह बतावत गिस हे। संतोष निषाद जी, माने वंश परंपरा से आप में एक कलाकार के गुण आए हे, संगे संग आप ला वातावरण घलो कला के मिलिस, एखर सेती आप आगू अउ आगू अउ आगू बढ़त गेव। आप कोन उमर ले नाचा गम्मत ले जुड़ेव? जब मैं ह करीब करीब 12 साल के रहे हौं, तभे मैं नाचा गम्मत से जुड़ गे रहे हौं। काबर हमर चाचा निखादू रिहिस हे, तउन ह नाचा में जावय। अउ हमर एक झन महिला चाचा रिहिस, तेन ह सुकालू राम निषाद जी हे, जेन ह पंडवानी गाय। अउ हमर पिताजी घलो पंडवानी गाय। तो मैं जब पढ़ंव, तो एक तरफ पढ़त रहंव, तो मन कंझट करे घर में। मैं बहुत ओकर मन बर भड़कंव कि तुमन ह खाली तमूरा बजा बजा के आदमी ला आगे बढ़न नइ दव। अरे भई, आज के जमाना में सबो झन कहूँ तमूरा बजाही, त जीवन में विकास कइसे होही? तो मोर मन में एक आस आइस शुरू ले कि एमन गावत हे, त एमन काकर ला गावत हे, काबर गावत हे? ये मोर मन में विचार होइस। विचार होए के बाद मैं कहेंव कि तुमन ह जब गात हव ना, तेला मैं प्रैक्टिकल करके देखहूँ। ये संदेश ल लेके पढ़ते पढ़त हर एक कक्षा में मोला पढ़ाई के साथ साथ कला में भी संगत मिलिस, जेमे गुरुजी मन आगे बढ़ाए के काफ़ी प्रयास करिस हे। मोर माता जी हे खोरबाहरी निषाद अउ मोर स्वर्गीय पिताजी जिहादू राम निषाद जी, जउन ह मैं ह 10 साल के रहेंव तब से वो इंतकाल हो गे, जउन इंजीनियर रिहिस हे। त ओकर नौकरी ह मोला रास नइ आइस। मैं कहेंव जीवन जीना हे, त तो जीना हे कइसनो करके, तो हम समाज अउ राष्ट्र बर काबर नइ जियन। आपके शिक्षा कहाँ तक होए हे? मैं ह कॉलेज करे हौं। कॉलेज करे के बाद में मोर मुलाकात पद्म भूषण, पद्मश्री हबीब तनवीर जी ला, मैं ह ओकर से विनम्र प्रार्थना करे हौं, तो मोर बात ला वो ह समझिस अउ सुनिस, अउ फेर मोर कला के बारे में बारीकी से अनुभव करिस। ओ अनुभव हमू मन जानना चाहबो कि श्री हबीब तनवीर जी आप ला का का सिखोइन? सबसे पहली कविता लिखे बर, कविता कहे बर, तो मैं ह आप सब के बीच में पेश करत हौं, जउन ला मोर गुरुदेव ह सिखइन। जो खुशामद करे, जो खुशामद करे क़ल्ब उससे सदा राज़ी है। जो खुशामद करे, अपना मतलब है तो मतलब की खुशामद कीजे, और न हो काम तो उस ढंग की खुशामद कीजे। अम्बिया औलिया और रब की खुशामद कीजे, अपने मजदूर गरज सब की खुशामद कीजे। जो खुशामद करे, जो खुशामद करे क़ल्ब उससे सदा राज़ी है। सच तो ये है कि खुशामद से खुदा राज़ी है। ऐश करते हैं वही जिसका खुशामद का मिजाज, जो नहीं करते वे रहते हैं हमेशा मोहताज। आप मन अपन गुरु के लिखे एक कविता हमन ला पढ़कर सुनाए, जी। तो एखर कोई खास वजह हे का? जी, जी, एकर खास वजह हे कि ये जौन लेखक रहिन हे, तेन हा लिखत लिखत मर गे, तो बहुत खोजे रहिस हे साहब जौन हेवय, तो वो आगरा गिस हे, तो एक बंजारा हे नजीर अकबराबादी, जेकर पुस्तक अउ जेकर लिखे बात ला लेके अपन ढंग ले वो हा आगरा बाजार नाम के एक नाटक तैयार करिस। अउ नाटक ला हम लेके अमेरिका भी गेन, लंदन भी गेन, रूस भी गेन, अउ बहुत मजा आइस। अउ नाटक में एक संदेश आइस कि कतको लेखक मन हा लिखत लिखत ओकर पहुँच भी नहीं होए के कारण मर मिट जथे, तभो ले ओकर जो काम हे, गति हे, वो आगे बढ़थे। ओ नाटक में आपके का भूमिका रहिस? मैं हा ओमे सीआईडी इंस्पेक्टर के काम करत रहेंव। लोगन मन के का प्रतिक्रिया रहिस ओ भूमिका ला लेके? ओ भूमिका ला लेके मोला काफ़ी कुछ सीखे बर मिलिस। काबर ओमे जैसे मैं सबसे पहली मंच में दांत के दांत कुरेदो, कान का मैल निकालो, एक छदा में दो काम। भैया हो, संगवारी हो, जन जन संगवारी हो, कान के मैल ला निकाल लो जी, कान के मैल ला निकालो रे भाई, कान के मैल ला निकालहू त कान अच्छा रही। ये संवाद ला मैं सबसे पहली आरंभ करों। मतलब दू भूमिका निभावत रहे हो आप ओ नाटक में? जी, जी, तीन चार में निभावत रहे हों। और हबीब साहब के साथ में मैं हा एक पतंग बेचने वाले, जौन गांव गांव में लइका मन पतंग उड़ाथे, तो लइका के काम घलो करों मैं। कैसे जी संगवारी हो? अरे मैं पतंग बेचे ला हूँ, ये पतंग ह जमीन से लेके आकाश तक उड़ाथे। कैसे बोस, आप मन पतंग नहीं लव का? अरे भाई मैं काबर नहीं लूहूँ, कतका देबे? बहुत सस्ता, मोर ले सस्ता देवइया नहीं, पहले एक बार ते पतंगे ल उड़ा ले। ओ समय आपके उमर कतका रहिस? मोर उमर ह 19 साल के रहिस। युवा अवस्था में अपन देश में ये नाटक करे के बाद जब आप विदेश गए हो, मतलब आप अमेरिका के बात के हो, जी, जी, जी। तो हुआं जाए के बाद आप ला कैसे लगिस, का महसूस होइस? हिंदुस्तान के हमर दाई, दीदी, बहिनी, जम्मा संगवारी मन ह विदेश में घलो रथे, जउन मन ह काफी प्रफुल्लित होए, हमर हिंदुस्तान ले आहे, गला मिलय अउ ये भाषा ला समझे अउ हमर संगवारी बन जाए। ऐसे लगे कि अपन आदमी ह, अपन दाई ददा ह अपन संग आ गे। जैसे आप शुरू में नाचा गम्मत के बात घलो करे रहे हो। जी, जी। त का आप नाचा गम्मत म घलो भाग लेत रहे हो? हव, मैं सबले पहली नाचा में हमर गांव में जब छोटे रहे हंव, तो नाचा में घलो काम करंव। तो नाचा के पहली शुरुआत होवय, तो जोक्कड़ बन के पहली निकलंव। तो हमर सियान मन गावय, तेल में सुनंव, तो ओमन ऐसे ढंग के गावय, रामा हो भजो भजो गणपति ला, रामा हो भजो भजो गणपति ला। मक्खन में मोहन बसे, मक्खन में मोहन बसे, को रबड़ी में सिया राम जी। मक्खन में मोहन बसे, बंदगी साहेब राम जी। रामा हो भजो भजो गणपति ला, रामा हो भजो भजो गणपति ला। चित्रकूट के घाट में अभय संतन के बीर, तुलसीदास चंदन घिसे, कि तिलक लेत रघुवीर। रामा हो भजो भजो गणपति ला, रामा हो भजो भजो गणपति ला। गवैया मन तो गावत रहय। जी, तो जी। जोक्कड़ बन के आप कुछु बोलत घलो रहे हो? हाँ, बोलत रहे। का बोलत रहे हो? हम बोलत रहेन कि देख तो संगवारी, ये मन हा सबो झन बैठे हेवय, अउ ओला मैं देखत हंव। तो बोले कि ते देखत हस? हाँ, देखत हस ना? हाँ भाई, देखत हंव। त मैं तरिया ल नहा के आवत हंव। कस जी, ये लोटा धरे हस ते काय हे? तो बड़ा गम्मत हे, बड़ा मजा आवय। ये लोटा धरे हस तेला दिखाबे मोला का, कहाँ जाबे? अरे मैं हा बाहर डहान जाते हूँ। हत तेरे कहाँ के, मैं ला शंकर भगवान के पूजा करे बर लेगत हंव, अउ ते हा मांगत, देख भाई, मैं हा जब जात हंव तो कतका बड़ा उपकार होही। ऐसे ढंग के चर्चा होवय। ओ समय आपके उमर 12-13 साल रहिस के बड़े हो गए रहे हो? नहीं, वो समय मैं 13 साल के रहे हंव। अच्छा, अउ ये तो आप गम्मत के बात बताए। जी। फिर नाचा घलो होथे, का आप नाचा में भी भाग लेत रहे हो का? जी, जी, नाचा में भाग लेंव। मैं हा परी काम करत रहे हंव, त ओमे मोर दादाजी के गीत ल गांव भाई, स्वर्गीय बुलवा राम जी यादव ला आप मन के सामने प्रस्तुत करत हंव। तोला जोगी जानेंव रे भाई, तोला साधु जानेंव गा। तोला जोगी जानेंव रे भाई, तोला साधु जाने रे भाई, का जानव लंकापति रावण जोगी जानेंव। तोला जोगी जाने रे भाई, का जानव लंकापति रावण जोगी जानेंव। हरर हरर सीता माई रोवे, सरन सरन गोहराई गा। हरर हरर सीता माई रोवे, सरन सरन गोहराई गा। कोन बेद में ठाड़े अयोध्या, कोन बेद ले ठाड़े अयोध्या, राम लखन दोनों भाई गा। तोला जोगी जानेंव, तोला जोगी जानेंव रे भाई, का जानव लंकापति रावण जोगी जानेंव। चंगुल चोंच महाजग दीन्हे, हंस देत ललकारी गा। चंगुल चोंच महाजग दीन्हे, हंस देत ललकारी गा। काकर हो तुम गिया पतोहिया, काकर हो तुम गिया पतोहिया, रावण हर ले जाही गा। तोला जोगी जानेंव, तोला जोगी जानेंव रे भाई, का जानव लंकापति रावण जोगी जानेंव। तोला जोगी जानेंव रे भाई, का जानव लंकापति रावण जोगी जानेंव। परी में तो लड़का मन लड़की बन के नाचथे। जी, जी। तो आप ला घलो परी बनत समय में, हाँ, लुगरा पहिरे बर परत होही। जी, जी, जी। त कइसे लगत रहिस? मोला बड़ा खुशी होवय कि मैं लड़का हूँ, तो मोला लड़की बनावत हे, तो हंस हंस के मैं ह पहिनंव। काबर बचपना में मोर इहाँ दीदी ह, मोर ले बड़े बहिनी रहिस हे, तेन ह, अब ओकर में एके झन भाई रहे छोटे, त वो ह मोर चुंदी में फुंदरा लगाथे, पाँव में घुंघरू पहिनाए, अउ मैं चारों परिवार के, हमर परिवार के बीच में मैं एके झन लाडला रहे हंव। त ओमन बड़ सिंगार करे, तो ओ सिंगार ह, त कभू लड़की बनावय, तो मोला बड़ा खुशी होवय कि एक कलाकार ह कला जबे निखरथे, त दूसरा कला ला वो ह अपनाथे। चूड़ी पहिनाए, नाक में नथनी पहिनाए, कान में बाला पहिनाए, अउ मुंह में मुहरंगी रचाए, तो हंस हंस के पहिना, अउ हंसी के साथ में मोला बड़ा उल्लास लगे, अउ सबो झन बड़ हंसे, अउ ओकर संग में महूं हंसा। का अभी भी नाचा म परी के काम करत हो का? अभी मैं ह नइ करत हंव, एकर सेती नइ करत हंव कि हमर कलाकार मन के बहुत ज्यादा विकास हो गे। जेन काम ला धरत हंव त कहिथे, "साहेब, काय जी, देन मोला बजान दे बताबे।" तो सबो ला उही मन ह करे ल धर लेथे, ओकर बाद में फिर सिर्फ मैं बतेच बूता करत हंव। मतलब आप निर्देशक बन गे हो? जी, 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 जी। त आपके निर्देशन म कतेक मंचीय प्रस्तुति होए हे अब तक नाचा गम्मत के? नाचा गम्मत में मैं ह छत्तीसगढ़ के बहुत जगह प्रस्तुत कर चुके हंव, जैसे बीएसपी लोक महोत्सव हे, राजिम कुंभ हे, राज्य उत्सव हे, बिलासपुर, कांकेर, बस्तर, रायगढ़, राजनांदगांव, अउ भिलाई में कई बार, जामुल में, अउ ए नाचा विधा ला घलो सिखाए बर माननीय प्रधानमंत्री जी के जोन गढ़ हे, वहुंचो में ह सिखाए बर गे रहेंव, अग्नि कन्या, जेमे हमन महाभारत अउ नाचा के पुट ल डाले हन। प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी के? जी, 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 जी। आसाम में मैं प्रस्तुति करेंव, 2 साल रहेंव मैं ह। हमर इहाँ के नाचा गम्मत ल वहाँ सिखा हंव, जोन हमर छत्तीसगढ़ के आदमी मन वहाँ बसेरा करथे। पश्चिम बंगाल गे रहेंव, वहाँ मैं ट्रेनिंग दे के आए हवं अउ जाते रहिथंव मैं ह। कभू उड़ीसा, कभी मणिपुर, कभू नागालैंड, कभू अरुणाचल प्रदेश, कभू गुजरात, कभी महाराष्ट्र। का आप मन नाचा गम्मत के कार्यक्रम ल लेके अपन देश ले बाहर घलो गे हो? हाँ, मैं बाहर घलो गे हंव। जैसे मैं ह लंदन, रूस, जापान, इंग्लैंड, फ्रांस, इटली अउ पाकिस्तान, चीन, नेपाल तक के मैं गे हंव। अउ हम ह अपन जो नाचच हे, हमर छत्तीसगढ़ के बोली हे, ओकर सिवा मैं दूसरा बोलबे नइ करंव अउ ना लिखबे नइ करंव। अभी आप लिखे के बात करत रहे हो। जी, जी, जी। त आप का लिखथो? मैं ह लोरी लिखथंव, कविता लिखथंव, छोटे-छोटे नाटक घलोक लिखथंव। आप जेन लिखत हो, जी, जी। ओखर मूल में का रहिथे? कोन रकम के लेख आप लिखथो? हमन ह ये जोन समाज हे, ओकर कार्य ल देख के हमन लिखथन। कभू अत्याचार होवत रहिथे, जैसे अब मैं बताना चाहूँ कि गांव में मैं ह सरपंच रहे हंव, तो गांव में कई ठे समस्या आथे। कई झन मन जबरदस्ती कोनो ल मार देथे, त मारिस काबर? अउ कोनो ह दादागिरी करके छीन लेथे, अउ ये काम नहीं हो पाते। आजकल हम देखत हन बहुत लंबा समय से, ऑफिस में जब गिस, तो आदमी मन ओकर काम ला करे ल नहीं धरे, घुमावत हे। त काबर घुमावत हे? त एकर ऊपर एक ठो सिद्धांत ले लेथन कि ये कौन से रकम के एकर ऊपर अत्याचार होवत हे, ओकर ऊपर झट लिख देथन। अउ जेन आप लिखथो, का ओखर मंचीय प्रस्तुति घलो कर देथो? जी, जी हाँ, ओकर मंचीय प्रदर्शन घलो करथन। मतलब अन्याय के विरुद्ध जी हाँ। न्याय पाए खातिर आप मन कोनो भी विषय ला लेके ओखर मंचीय प्रस्तुति करथो? हाँ, मंचीय प्रस्तुति करत हन। एकर में हाँ एक ठी गीत बात ला बता देत हूँ। खेती में हीरा मोती जामे, खेती में हीरा मोती जामे, अउ देश ला जवान थामे, एला थोरिक सुन ले मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। हरियर हरियर खार दिखे पियर पियर धान, हरियर हरियर खार दिखे पियर पियर धान, धर के रापा खेत में झूमे अड़हा किसान, चटनी बोरे बासी के खवैया, देश हमर सोन के चिरैया। आप मन शुरू में बताए रहे हो जी, जी। कि आपके रुचि रंगकर्म म घलो हे। जी, जी। ओखरो बारे में हमन आप ले थोड़िक जानना चाहबो। रंगकर्म ऐसे होइस कि महीच ह कपड़ा सिले काम करत हूँ, मीच ह घर बनाए काम करत हूँ, मिस्त्री काम करत हूँ, खेती किसानी करत हूँ, गांव-गांव जाके खेती किसानी ल उठाए बर ग्रामीण कृषि विस्तार अधिकारी हे, तेकर मन से किसान मन ला मेल मुलाकात करमा हूँ। पंचायत के विकास के परियोजना ऊपर बहुत काम करे हूँ कि गांव के पहुंच नहीं है, कैसे जी तुम्हारे गांव में का-का कमी है, हमर प्रदेश के मुखिया ला बताबो। त कोनो कथे, "गुरुजी, हमारे यहाँ स्कूल बने ढंग के नहीं है, सड़क नहीं है, सेप्टिक रूम नहीं है, तरिया नहीं है, नल के पानी गंदा आवत है।" त ये बात ला पूरा गांव-गांव घूम के मैं हमर माननीय मुखिया जी जेला मैं ह बताथंव, त ये बात ला अमल करथे। आज गांव मन ह बहुत विकास के ओर हे। एकर साथों साथ मानस मंडली हे, जस झांकी मंडली हे, पंथी मंडली हे, सुआ हे, कर्मा हे, ददरिया हे, वो सबो ला हमर छत्तीसगढ़ शासन में जोड़ के हमर संगवारी मन ला बताथंव कि यहू भैया प्रोग्राम दो, ताकि एकरो मन के कला के विकास होही। एक तो आप बहुत अच्छा काम करत हो कि कला के संरक्षण के संगे संग ओखर विकास खातिर घलो आप प्रयास करत हो। जी, जी। एखर अलावा जेन सबसे मुख्य बात होथे, वो हे शिक्षा। जी, जी। त लइका मन के शिक्षा खातिर घलो आप मन कुछु काम करत हो का? हाँ, वो लइका मन के सेती घलो काम करत हन। लइका मन ला आगे बढ़ाए बर हमन ह लगातार ओकर ऊपर कार्यशाला करथन, और जेमे 5 साल, 6 साल, 10 साल के, ओमे हम एक ठक समिति का गठन करे हन। विगत 5 वर्ष से हमर प्रदेश के मुखिया के सहयोग से ये कार्यशाला ला हमन करत हन, जेमे हर प्रकार के लइका मन ला साल में 10-15 दिन के करथन, अउ नाचा ले विकास में लाए बर, एक मजबूत करे बर हर वर्ष नाचा के कार्यशाला करथन अउ लोक महोत्सव घलो करत हन। ऐसे कहे जथे ना जी, जी। कि हर कलाकार जी, जी। अगर अपन विरासत जी। कोनो ला नई सौंपही, त ओ कला उहचे खत्म हो जही। जी, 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 जी। त ए दिशा में आप मन का कोशिश करत हो? ए दिशा में हम एकर सेती कोशिश करत हन कि हमर सियान मन हमला सिखाइस, तो हमरो ए जिंदगी के कोई ठिकाना नहीं है, कब लुढ़क जही तेकर। तो हम चाहथन कि हम जौन सीख चुके हन, तौन आने वाले लइका मन ला सिखाबो, बताबो, समझाबो। एकर बर हम लगातार पढ़ाथन लइका मन ला। अउ किथन कि देखो बेटा, जब तुमन पढ़हू ना, तभे देश ला गढ़हू। त सबसे पहली प्रथम शिक्षा थे कि पढ़ो, अउ पढ़े के बाद में वो पढ़े हो तेला गढ़ो। बिल्कुल सही कहे हो आप मन। का लइका मन में घलो ए सब ला सीखे के रुचि आप ला दिखथे का? बहुत ज्यादा दिखथे। लइका मन आज, जैसे मैं बताना चाहूँ कि घर पहली बना दे, तो रहइया कोई कमी नहीं है। तो हमारे यहाँ अच्छा जौन शिक्षा है, अच्छा जौन पढ़ाने वाला है, ये बात मैं विश्वास और दावा के साथ कहूँ कि जब भी मैं कार्यशाला करत हूँ, जब भी मैं हाँ लइका मन ला पढ़ाए के कोशिश करत हूँ, और बहुत अकन स्कूल में जाता हूँ घलो कि देखो बेटा, विद्या धन अनमोल है, चोर न ले चुराए, ज्यों खर्चे त्यों त्यों बढ़े, बिन खर्चे घट जाए। का बात है, बहुत बढ़िया। अच्छा, आप अतेक देश विदेश में एती ओती अतेक कार्यक्रम करे हो, का आप ला कभू कोनो पुरस्कार घलो मिले हे का? हव, जब मैं हाँ अपन नाचा ला लेके बाहर गेंव, कटक गेंव मैं हाँ, जेमे ज्यादा नहीं कह सकूँ, अपन राज्य के कम से कम 100 ड्रामा लेके आए रहिस हे, तो मोर छत्तीसगढ़ी भाषा सुंदर शब्द में मैं हाँ एक नाचा तैयार करेंव, जेन हा नाटक के रूपांतरण करके ओला ओकर नाम देन कि कभू कभू धोखा में आदमी ह कोनो ला कहीं कहि परथे, त कभू कभू का होथे, बोलत बोलत ओहा सही करे बर पड़ जाथे। ओइसने एक मइनसे ला कहि दिस धोखा में कि मैं एदे एदे काम ला नी करंव, अउ ओ बात ह आगू आगे। ओमे हमन ह प्रथम पुरस्कार प्राप्त करेन। मतलब जेन 101 नाटक आए रहिस हे, जी, जी, जी। ओमा आप मन के नाचा गम्मत ला पहिली पुरस्कार मिलिस। जी हाँ, जी हाँ। एखर अलावा आप ला अउ कोनो पुरस्कार मिले हे का? हाँ, मोला मिले हे। कला रत्न विशेषज्ञ सम्मान मिलिस हे। ओकर बाद में मोला जगत गुरु शंकराचार्य के द्वारा लोक कला के क्षेत्र में सम्मान मिलिस हे। अउ माननीय डॉक्टर रमन सिंह के द्वारा सम्मान मोला प्राप्त होए हे। कला के क्षेत्र में माननीय बृजमोहन अग्रवाल जी मोला सम्मान करिस राजिम में। लोक कला शिखर सम्मान मोला भारतीय दलित साहित्य अकादमी ह घलो मोर सम्मान करे हे। अउ संत शिरोमणि रविदास सम्मान घलो मोला प्राप्त हे। कला के क्षेत्र में अउ खेल के क्षेत्र में भी सर्वश्रेष्ठ एक निर्णायक, एक निर्देशक के रूप में घलो मोर सम्मान करे हे। आप अभी एक नवा विधा के बात करे हो, खेल। जी, जी। कोन खेल ले आप मन जुड़े हो? मैं हा अखाड़ा के जोन विधा हे, खेल हे, जोन में जन चेतना स्वास्थ्य अभियान चलाए के, कि हर आदमी ल कहिथंव कि देखो, बीमार आदमी ला तो कहीं नहीं सुहावय, तब तुमन ला बीमारी से बचना हे, तो हमर संगवारी बन जा, सवेरे से व्यायाम कर, सवेरे से दौड़। अउ एक ठो अउ मैं महत्वपूर्ण बात बताना चाहत हूँ सबला, अखाड़ा एक ऐसे विधा हे, जौन ह समाज ला आगे बढ़ाए के काम करथे अउ अपन आप ला नया जीवन दे के काम करथे। जैसे हम हा तलवार चलाए बर सीख गेन, फरसा चलाए बर सीख गेन, जंप करे बर सीख गेन। मैं हा दीदी बहिनी मन ला कहना चाहूँ कि आज के जौन विगत स्थिति हे, तो बहुत प्रकार के अन्याय सुने बर पड़थे। अगर ओह हथियार अउ भाला बरछी चलाए बर कहूँ सीख जाही, तो अपन आप ला बचा सकथे अउ ये अत्याचार से आगे बढ़ सकथे। मतलब आत्मरक्षा जी, अपन कर सकत हे अउ दूसर के भी रक्षा कर सकत हे। जी, जी, जी। आपके कहे के मतलब हे। जी, जी। अउ ये बात आप मन बिल्कुल सही कहे हो कि आदमी अगर व्यायाम करथे, खेलथे, कूदथे, तो ओखर ले ओखर शरीर स्वस्थ रहिथे। अउ कहे जाथे ना कि स्वस्थ शरीर म स्वस्थ मस्तिष्क के निवास होथे। जी, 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 जी। आप मन कई देश म कार्यक्रम करे हो। जी, जी, जी। तो हमन आप ले ए जानना चाहत हन कि अपन देश म कार्यक्रम करे में अउ दूसर देश म जाके कार्यक्रम करे में का फरक आप मन ला लगिस? हमन ह हमर छत्तीसगढ़ में जोन प्रोग्राम करे हन, तो ऐसे लगथे कि हमर घरे में नाचत गावत हन, हमरे दाई ददा मन देखत हे। अउ जब बाहर हमन गेन, तो ऐसे लगे कि यहोचो हमर दाई ददा मन देखत हे। त जौन सम्मान मोला रिंगनी से लेके पूरा छत्तीसगढ़ में, पूरा जिला में अउ पूरा भारत में सम्मान मिलिस, तो मोला ऐसे लगथे कि सबो जगह मोला बरोबर लगथे। काबर बरोबर लगथे? कि मैं हा अपन मन ला कतका ओकर करा चरित्र चित्रण ला रख सकत हूँ, ये हा महत्वपूर्ण चीज हे। अपन चरित्र चित्रण ला ते जैसे रखबे, वैसने सारी दुनिया तोल मानही अउ सारी दुनिया तोल जानही। हम अपन मन में कपट भाषा रखबो, तो आदमी हमन ला कपट भाषा देखही। अब मीठ बोलबो, तो हमरो सन मीठ बोलही। त जैसन कर्म, तैसन स्वभाव। बहुत बड़े बात आप मन कहे हो। हमर जेन मनीषी मन रहिन, उहू मन वसुधैव कुटुंबकम के कल्पना करे रहिन। मतलब पूरा जेन संसार हे, ओहा एक कुटुंब असन हवय। जी, जी, जी। उही बात ला, उही सोच ला लेके आप मन चलत हो। जी, जी, जी। आप मन अमेरिका गे हो, लंदन गे हो, फ्रांस गे हो, तो हुआं अलग-अलग प्रकार के संस्कृति हे, अलग भाषा हे, बोलचाल अलग हे, फिर आप मन के छत्तीसगढ़ी अउ हिंदी ला ओमन कोन रिकम ले समझथें? कभी-कभी ऐसे होवय कि ओमन अलग भाषा बोलइया हे, तो जोन हमन ड्रेस पहिनाए रहन ना, ड्रेस, तो ओमन फुल पैंट कुर्ता वाले हे, झलझल ले पहिनथे ओमन ह। हाँ। अउ हमन जो ड्रेस पहिनन ना, तो हमर छत्तीसगढ़ी के जोन वेशभूषा हे, तो ये वेशभूषा ला मैं परम सम्माननीय हमार भगवान कृष्ण के जोन स्वरूप हे, वो हा मनमोहक कर देथे। तो ओकरे जोन वेशभूषा हे, तौन आज तक हमर छत्तीसगढ़ के परंपरा के ऊपर निर्वाह हे। जोन एक छत्र महाभारत में, जैसे मोर पिताजी मोला महाभारत सिखाइस हे, तो पिताजी के कहना होइस कि अपन जोन चीज हे, अपन जोन वेशभूषा हे, अपन जोन चरित्र हे, तेला हर जगह बताना चाहिए, हर जगह दिखाना चाहिए। तो हमर वेशभूषा ला देख के ओमन सीख जाए। पसंद करें। पसंद करे, बहुत पसंद करे। अउ मांगे घलो, कई जगह त मोर ड्रेस ल मांग लिस, त कई जगह किथे कि आप मन अपन गांव जाहू ना, त ओला फेर ले लूहू, त एला हमला दे देते। कई जगह त मोर चटका ल मांग लिस, घुंघरू ल मांग लिस, मोर पूरा सवांगच ला मांग लिस, त मैं कहेंव, "ये ते रख ले भाई।" मतलब आप अपन सामान ला दूसरा ला दे देव, जी, जी, जी। तभो ले आप ला खुशी मिले होही, संतोष मिले होही। बहुत खुशी मोला होइस। काबर खुशी होइस कि ओ मन ह अइसन चीज ला कभू देखे नहीं। आप मन अभी एक बात अउ बताए जी, जी, कि जी, जी। श्री पूनाराम निषाद जी, जी, जी। आप ला पंडवानी गाए बर घलो सिखाइन। जी, जी, जी। त हमन ला दू लाइन आप सुना देतेव? जरूर, जरूर। अउ मैं ओकर जोन पंडवानी हे, तेला आपके सामने प्रस्तुत करत हूँ। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। रामे रामे गा, रामे गा, रामे भैया जी, रामे रामे गा, रामे गा, रामे भाई। महामुनि वैशंपायन राजा जनमेजय ला केहे लगिस कि राजा जनमेजय, तोर वंश के कथा ला सुनावत हंव, ते ध्यान दे के सुनबे। रागी महामुनि वैशंपायन तो राजा जनमेजय ला का बतात हे? गुरु गोविंद दोउ खड़े काके लागूं पाय, अउ बलिहारी गुरु आपनो गोविंद दिए बताय। एकलव्य हे तेन गुरु करा शिक्षा ले बर जब जाथे, तो गुरु द्रोणाचार्य केहे लगिस, बेटा, मैं हा जेकर अन्न ला खाथंव, उही ला विद्या सिखात हंव, ओकर से मोला अनुमति ले लगही, तोला मैं नइ सिखांव। तोला गा मैं गा सिखाई नइ सकंव भैया जी, तोला गा मैं हा नइ सिखांव भाई। ये बात ला निराश होके एकलव्य हे तउन ह जंगल में निकल जाथे, अउ जंगल में निकल के वो रोवत हे। अतेक जोर से दहाड़ के आवाज रोवत हे कि मैं का करंव, कहाँ जांव, कइसे करंव। मोर माँ बाप ला मैं कहिके, मोर माँ बाप मोला मना करिस, तभो ले मैं नइ माने हंव। तो ये आवाज ला सुन के धरती के सिंगार ले उठ के भगवान शेष नारायण किथे कि बेटा, ते काबर रोवत हस? हैं? देख सुन किथे, करत करत अभ्यास के जड़मति होत सुजान, रसरी आवत जात ते पड़त यो निशान। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। इही रकम ले ये जोन वेदमती शैली के जोन कथा है, वो ह समाप्त हो जाथे। आप हमर जेन श्रोता संगी हे, जी, जी, ओमन ला कुछु कहना चाहत हो का? अब मैं हा यही कहना चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़ के जतका भी धरोहर हे, ओला बचा के रखे, कोई प्रकार से फुहड़ता मत करे। एमे सबो झन ह सहयोग करत हे, अउ ओला जइसे ओमन कला करथे, ओला ओमन बारीकी से करे अउ जानकारी ले अउ जानकारी करके निरंतर आगे बढ़े, फूले फले। आज आप मन हमर स्टूडियो में आएव अउ हमर श्रोता संगी मन ले अपन मन के बात करेव अउ गाना ओमन ला सुनाएव, एखर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। एखरे संगे संग आज के मोर भुइयां कार्यक्रम इहें तक। सबो श्रोता संगी मन ला एस पद्मजा के राम राम।